नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप जम्मो संगवारी मन के मोर अपन चैनल राधिका सीजी ब्लॉग में। त कइसे हो संगवारी हो? आशा करथों कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो। महूँ बढ़िया हूँ संगवारी हो। देखो, हमन जात हन गाँव, बहुत लंबा सफर जात हन संगवारी हो। कहाँ? ई रहन, नहीं, ओ पार रथे। ले ना, ही तन जाबो रहन। तो संगवारी हो, देख सकथो, हमन एदे बस चघे बर आ चुके हवन। ये देखो, माँ, भाभी, मैं, अउ वहाँ दे पापा हवे, है ना। तो हमन कहाँ जाथन संगवारी हो, तेला देखे बर आप मन ना, गाड़ी मोटर आत रहा। आप मन। तो संगवारी हो, अभी मैं यहाँ अभी बस चढ़े बर एदे खड़े हवन। अभी बस नहीं आहे संगवारी हो, है ना। तो अभी हमन कोन गांव जाथन शादी, तेला देखे बर जेमन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ओमन जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लो। ओकर बाद आप मन ला ब्लॉग में पूरा कंटिन्यू वीडियो में बने रहू, मैं बनहूँ, आप मन ला दिखाहूँ कोन गांव जात हूँ। तो आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहू, ठीक है, आप मन ला पता चल जाही। बहुत लंबा सफर जात हन संगवारी हो, बहुत दिन के बाद, है ना। तो चलो, आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो, वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दू, चैनल में नए हो तो मैं सब्सक्राइब कर दू। देख सकथो, अभी हमन हा पहुँचे हन अछोली मोड़ में, है ना। ये देखो, चल जल्दी आओ, आओ। देख सकथो संगवारी हो, अभी जाबो अभी हमन यहाँ से नांदगांव, है ना। देखो, ये जगह खड़े हन हमन। अभी बस नहीं आहे संगवारी हो, तो बस के इंतजार करत हन। पीछे में ए तरफ से ही बस आ, अब ए तरफ जाना है हमन ला, है ना। तो चलो, आप मन ब्लॉग में बने रहो। आप मन ला मेन जे गांव में हमन शादी जात हन, वहाँ जाके मिलथों। आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो। हो दे बस आत हे, देख सकथो। संगवारी हो, फिलहाल हमन अभी नांदगांव पहुंच चुके हैं, है ना। देख सकथो, ये दे नांदगांव के बस स्टॉप, पेट्रोल टंकी के पास। ओए, वहाँ ते चला। ए रहन जाबो बस। बस मन ए साइड खड़े होथे ना। तो संगवारी हो, देख सकथो, ये दे बस एकदम बहुत ज़्यादा भीड़ हावे। ये देखो, तो फाइनली हमन बस में चढ़ चुके हैं, ये देख सकथो। ये दे। हाँ, हेलो। हाँ, हमन चढ़ गेन बस, नागपुर बस। हावे, ये देखो, दो मंजिल बस हरे संगवारी हो। मिल गए तुरंत, तुरंत। माँ, ए दे बात करत हावे। माँ, ओ माँ, ओ मैं ऊपर में चढ़हूँ। हाँ, दे पापा हावे। हाँ, वे ठीक है ना? पानी पाउच 20 के रेट। देखो ते थार जी। काकी से। हाँ, बड़ जल्दी माँ का। ये देखो संगवारी हो, अभी हमन नांदगांव हवन। हो, फाइनली हमन ह बस में बैठ चुके हैं नागपुर के लिए। अउ बहुत ज़्यादा गर्मी लागत संगवारी हो, है ना। ट्रेन में जाबो करके सोचत रहेन, लेकिन ट्रेन मतलब हमन लेट हो गेन, है ना, तेकर वजह से बस में जाना पड़िस। अउ हमन देखो संगवारी, हमन दो मंजिल में बैठे हवन। कभी कभार ना दो मंजिल बस में बैठे के मौका मिलथे, त हमन देख सकते हैं, ये नीचे हवे, अउ ये देखो हमन ऊपर में हवन, है ना। अब ये देखो ओ तरफ माँ हवे, कदे कर दिखत हस? ओ दे माँ। अब ये दे छोटू, यहू हमर संगवारी बन गे संगवारी, यहू मन नागपुर जात ना छोटू। ये दे छोटी। खाए बर दे। हाँ, तो संगवारी, आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो। हमन नागपुर जाके मिलथन आप मन से। बीच बीच में आप मन ला दिखाहूँ कहाँ कहाँ पहुँचे हन करके। तो आप मन हा मोर चैनल ला अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो ते मन हा जल्दी जल्दी सब्सक्राइब करो और शादी के ब्लॉग ला आप मन ला देखे बर मिलही, है ना। इस टाइप के शकल हो गई संगवारी हो, पता नहीं नागपुर के पहुँचत ले कैसे शकल हो जाही हमर मन के, पता नहीं। इतना ज़्यादा बहुत गर्मी लगत हे और बस ह एदे अभी छूटत हे संगवारी हो। तो चलो। अभी हमन नांदगांव से निकलत हन। ये देखो, कार्यालय नगर पालिक निगम राजनांदगांव। हाँ, बहुत दिन के बाद नागपुर जाथस त कइसे लागत तोला? मस्त लागत हे। अउ दो मंजिल में बैठ गे हस। कैसे छोटू, तोला कैसे लागत हे? अच्छा लागत हे। तुमन तो बैठते रहथो जी, हमन नहीं बैठन ना। तुमन आते जाते रहथो नहीं। अउ हमन हा नहीं। अउ तोला कैसे लागत हे नहीं? अच्छा लागत हे। तोला अच्छा लागत हे? तो संगवारी हो, हमन ला मस्त छोटू मिल गे हे, एदे छोटी मिल गे हे, बहुत अच्छा हे, हमर मन के साथ बैठे हावे, बहुत अच्छा लगत हे इकर मन के साथ एंजॉय करे में। कैसे छोटू? कैसे छोटू? कौन से क्लास में हे जी? कहाँ गे रहेव? शादी गे रहेव तुमन? कौन गाँव? हाँ? सुहागपुर। अच्छा, हमर छत्तीसगढ़ में आ रहे हो, अभी हमन तुहर महाराष्ट्र में जात हन ना। ये बस है ना, 11:30 बजे छूटिस हे, अउ 4-5 घंटा में पहुँचाही हमन ला। तो हमन अभी बैठे हन संगवारी हो, मस्त हे, छोटू मन मिल गे हे, तो इकर मन के साथ एंजॉय करत करत जात हन, है ना। मतलब सफर के पता नहीं चले, ये मन मिल गे ता। कैसे छोटू? हाँ, तो छोटू मस्त देखत नजारा मन ला, अउ मस्त खुश हावे ना जी। जात हन संगवारी हो, हमर मामा रथे वहाँ, लेकिन ना, मतलब मौका नहीं मिले रहिस हे। शादी होथे, कुछ ना कुछ कार्यक्रम होथे तभी जाथन, है ना। तो अभी शादी, लास्ट शादी हे भैया के, दो झन दीदी मन के शादी हो गे, ओकर मन के भी गे रहेंव, लेकिन मैं छोटे रहेंव संगवारी हो ओ टाइम, अउ ब्लॉग भी नहीं बनात रहेंव ओ टाइम ब्लॉग में, हाँ। तो अभी मैं ब्लॉग बनात हूँ, तो आप मन ला ब्लॉग के माध्यम से देखे ल मिलही। मैं जात हूँ नागपुर तक, है ना। तो चलो, आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहू, दीदी सपोर्ट करहू का? दिल सपोर्ट करहू। कुछ बोलना चाहते हो? नहीं बोलना चाहते? दिल सपोर्ट करहू संगवारी हो। जल्दी जल्दी दीदी सब्सक्राइबर बढ़ाओ और दीदी ला आगे बढ़ाओ। संगवारी हो, हमन एदे चिचोला के होटल में हावन, है ना। ये देखो, माँ हा एदे बड़ा खरीदत हे। सब इधर नाश्ता खात हे। ये चिचोला के होटल हरे, जहाँ पास बस ह रुके हे, त हमन थोड़ा सा होटल में घुसे हन संगवारी हो। ये देखो, यहाँ सब मिलथे संगवारी, स्पेशल चाय, मसाला चाय, काफी चाय, हल्दी वाला दूध, समोसा चाट, कचौड़ी चाट, सांभर बड़ा, ये सब मिलथे यहाँ पे। देखो, देखो, ये चिचोला के बस स्टॉप हरे। देखो, कच्चा हरे। वो हाथ दे, हाथ दे, हाथ दे। ओ छोटू, झांक के देखा, देख। केला ले बर आत हन दाई। केला कइसे दर्जन हे? अइसे। ए तो मोर माँ लेत हे। ए संगवारी हो, ए हरे चिचोला के बस स्टॉप, है ना, जिहाँ ए दे हमर बस रुके हावे। संगवारी हो, एकर हमर बस ह खराब हो गे रिहिस संगवारी हो, टायर ह सीधा फट गे रिहिस हे, तेकर वजह से भैया मन बनात रिहिस हे, तो हमन थोड़ा लेट से पहुँचे हन नागपुर। तो चलो, आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो, वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दो, चैनल में हो तो सब्सक्राइब कर दो। कोई पूना हैदराबाद गाड़ी जो आएगी ना, उसमें अपना स्टेपनी डाल के भेज देना, वहाँ स्टेपनी बनवा लेना, टायर फूट गया। आओ, भागना नहीं। पहली गाड़ी में। संगवारी हो, देखो हमन हा कइसे नागपुर जाते जाते एकदम कहाँ भटक गए संगवारी हो। देख सकथो मन आसपास में पूरा एकदम जंगल ही जंगल नजर आथे, मतलब पूरा पेड़ पौधा ही, है ना। देखो हमन कहाँ भटकत हन नोनी? जंगल में। जंगल में। हमर बस ह एकदम खराब हो गे संगवारी हो, टायर फट गे, तेकर वजह से ना वहाँ पास ना वो करत हे, अभी ठीक करत हे भैया मन ह। त हमन एदे थोड़ा से घूमे ला हन एदे, ये देखो जंगल हे पूरा, ये तरफ देखो इतना एदे ऊपर तरफ में पटरी हे, रेलवे पटरी। इतना गर्मी लागत संगवारी हो, बहुत ज़्यादा गर्मी हे, है ना। देखो, ओ तरफ हमर बस खड़े हावे, ये देखो। अउ बस ला, मतलब टायर ह फट गे संगवारी हो, तो बनावत हावे। हाँ, देखो। तो कुछ इस टाइप के हो गए शकल मन हमर। ये देखो माला बेकार दिखत। अभी नागपुर के जात ले अब देखबे ना। संगवारी हो, पूरा करिया हो गए एकदम। अभी नागपुर के जात ले पता नहीं फेस के का हालत होही ते। अरे हमन जहाँ बैठे ना, देखो स्लीपर में, ये देखो ऊपर में मस्त रूम टाइप के हावे। ये देखो रूम में बैठे ना मन। अति बा खटिया में नहीं हमान कर देना, वो के छन बैठे हैं। ता हम आ गए हैं ना। ते संगवारी हो, इहाँ आत हन ना, अब एदे शादी त देखत हवन ना, वो पूरा खेत बोत हे संगवारी हो ए तरफ। अरे हो, हमन पहुँच गए हैं एदे नागपुर, देख सकथो, है ना, एचपी डाउन पे उतरे हैं। ये देखो, फाइनली हमन नागपुर पहुंच चुके हैं। कहाँ हे गा मामा? लाल स्कूल तो साला इधर भी लाल स्कूल है। लक्ष्मी नगर वाला तीन जने, तीन जने। क्या बोला? पीछे हमारी। गिस होही। ओमन जानेच वाला हरे ना। आज रुक, रुक, रुक। हाँ, हेलो। ये दे उतरे हन। ये तो पापा आ गए, त नहीं खड़े हन। तो पापा आहे। हो, फाइनली हमन पहुँच गए एदे मामा घर। देख सकथो एदे, एदे वाला घर हरे। आज बदल के ये हा, नागपुर है दादा। हाँ, खुश रहो।